घर देवरे के कइल ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो सैया गइले दुबरी कमाए सैया गइले दुबरी कमाए मनले ना बतिया ए सखी घर देवरे के कइल ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो भइल बबुआ सकीरे होत रहे बड़ा गुदा गुदी मुठी में धई के पलंगिए पटूदी देवरे के तकई होता जोर सकीरा में काबा सकीरे होत रहे बड़ा गुदा गुदी मुठी में धई के पलंगिए पटूदी लामना बेसी रहे ना मोट लामना बेसी रहे ना मोट चिकन चाकन रे को ए सखी घर देवरे के कइल ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो भइल बबुआ बिना देवे मन लाला चावे नाही बुझावे काम ना दिन ला बचावे तो तिनिया के देख के झाड़ देता हो कभी ना देवे मन लाला चावे नाही बुझावे काम ना दिन ला बचावे अभिले सो कर बारे रे ओ कर अभिले सो कर बारे रे ओ कर चिकन चाकन रे ए सखी घर देवरे के कइल ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो भइल बबुआ भइल बबुआ राइटर ललन में लागे गड़बड़ी जीतू जितेंद्र बोला अब का हम करी देवरे के तो कोई गोता सकी पियासा दाम में लागे गड़बड़ी जीतू जितेंद्र बोला हम का अब करी नीरज सोमू देवरो रे टिकी नीरज सोमू देवरो रे टिकी देही देला सुगराई ए सखी घर देवरे के कइल ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो ए सखी घर देवरे के कइल भइल बबुआ गो गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो पंचमुखी चौक कलवारी मझरिया।